जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। चल संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज आप मन ला मोर बहिनी के होने वाले ससुराल ला आज आप मन ला घुमाने वाला हों मैं हा। तो ये हरे ओकर गली, मेन रास्ता जो जाए के, और ये हरे ओकर गेट, घर के मेन गेट, और तीन मंजिल घर है, है ना। और यहीं से हमन ला लेना है एंट्री। तो देख सकथो, मस्त अभी दिवाली के समय रहिसे, जब हमन गे रहेन त, है ना, तो बहुत अच्छा से डेकोरेशन होए रहिसे। ये ओकर गेट हरे, मेन गेट अंदर जाए के लिए, और ये गली पतला से है। और यहाँ पे रखाए रहिस संगवारी हो पूरा सामान वगैरह मन ह, कार की ये जो मोर बहिनी ससुराल जावत हे, ओ मन धंधा वाले हरे, तो पूरा सामान जो रखाए रहिस हे, वो यहीं पे रख दे रहिस अपन घर में सामान मन ला, कार के नीचे में थोड़ा गोदाम जैसे है ना, ओकर कारण रखे रहिस हे। और ये हरे सीढ़ी ऊपर जाए के लिए। तो अपन घर ला बहुत अच्छा से डेकोरेशन करे रहिस संगवारी हो, बहुत अच्छा भी लगिस हे। और देखो पूरा सामान वगैरह वहीं पे रखा है। यही सीढ़ी से हमन ला चढ़ना है ऊपर। ये देखो ऊपर जाए के लिए ये रास्ता हरे, यहीं पे ही ये मन ह अभी रथे। तो सिर्फ अभी घर ला बनाए बस हे, कार की सेकंड वाला वो घर है, वहाँ ओमन शिफ्ट है, अभी यहाँ पे शिफ्ट नहीं होए। तो चलो चलथन ऊपर में। तो ये हरे वॉशरूम एरिया संगवारी हो, और ओकर जस्ट साइड में है ये कमरा। तो ये कमरा में अभी कुछ मेंबर्स मन रहिस हे, ओकर वजह से मैं अंदर नहीं गई हूँ। और ये हरे अउ ऊपर जाए के रास्ता, मतलब कि डबल मंजिल। तो ये हरे ओकर हॉल संगवारी हो, जो फर्स्ट फ्लोर के हॉल हरे ये ह। काफ़ी सुंदर से ही बहुत अच्छा डेकोरेशन से होए रहिस हे। और मैं ज़्यादा कुछ तो वीडियो उतना ज़्यादा नहीं ले हूँ, कार की अच्छा नहीं लगे एकदम ज़्यादा ले हूँ अभी, तो थोड़ा बहुत ले ले हूँ, कार की मैं सोचूँ कि अपन बहिनी ला भी दिखा दूँ, कार की मोर बहिनी ह नहीं गे रहिस हे। ये हरे भगवान एरिया, यहाँ पे पूजा पाठ कर सकथे। और ये हरे किचन मोर बहिनी के होने वाले, कुछ दिन बाद में मोर बहिनी यही वाले किचन में दिखाई दिही, है ना। तो ये हरे मॉड्यूलर किचन, है ना। और यहाँ पे मोर बहिनी अउ मैं हमन दोनों झन पूजा रूम रहे, मोला देखत रहे हन। और ये हरे एक रूम संगवारी हो, जो एक रूम दिखाओ ना, मन ओकर से अटैच है ये वाले रूम हा। और ये किचन आप मन पूरा अउ दिखात हूँ, काफी पूरा नहीं दिखा पा रहे हूँ, लाइटिंग वगैरह चालू नहीं रहिस ना, तो अभी एक बार अउ दिखाऊँ, है ना। ये देखो कितना प्यारा लगत है देखे मा, बहुत सुंदर से लगत रहिस हे किचन हा। पसंद आ गई, एक नंबर। कैसे लगिस हे? बहुत अच्छा है। दिल गार्डन हो गई। हाँ, दिल खुश हो गए। जो सोचे रहेन ओकर से अच्छा मिले। हाँ, जो सोचे रहेन ओकर से अच्छा मिले। ए बेटी। ए वैभव, कितना मस्ती कर रहे हैं। ओए, बेटू, वैभव, कितना मस्ती कर रहे बेटी। बॉटल चाहिए, बॉटल दूँ? ये ले बॉटल। खेलो उसको। सिगरेट पियन मजा दादा। सिगरेट धरे जा। संगवारी हो, यहाँ पास सबके चलत हे खाना पीना। पक्का होए के बाद में। रिश्ता तो पूरा फिक्स हो गया भैया। अब सीधा बिहाव, बिहाव फुल नाचबो ना दीदी, मजा ही बिहाव में। तो देखो, हमर सारी के दोनों बहिनी यहाँ पास खाए पिए मगन हे। हमार जीजा देखो, देखो। अरे, हमार साड़ू भाई देखो, अकेला अकेला। अकेला नहीं करत हे। जीजा पार्ट 2। जीजा पार्ट 2 का। यहाँ पर देखो, जय जय श्री राम बोलो। तो यहाँ पास भी देखो, पार्टी चलत हे अभी। हेलो, हेलो, वहाँ दे वो स्माइल करत हे, देख तो जीजा वहाँ। नोनी, जीजा, ए टूरी, टूरा पर। टूरी होए, बात करके अब भी चल देबो। ए लड़की है, लड़की, कोई दिक्कत नहीं। हेलो करो। मोला तो लड़की अइसन दिखा, फेस ला देख के। मांग लेन का? तो छोटे होही वैभव से हा। ठीक है ना, तो टूरी तो छोटे चलथे। नहीं, लड़की है, लड़की। लड़की, लड़की। कपड़ा देख के लगाथे। वैभव, वैभव, हेलो करो। हेलो करो बेटा। Hello, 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 hello. कहना रे। अरे, ओए, ओए, नहीं रे। गधू मत बनते हैं ऐसे। हेलो, हाँ, हेलो। आपसे तो ए रे, गर्लफ्रेंड पैसा धरा दे, पैसा दे। रिश्ता पक्का हो गया, चल दे दे रे, चल। पैसा दे दे बोला। पैसा दे दे, चल, पैसा दे, चल। चल, हो गया, चल। चल बे, देख। वहाँ दे। वो झटक के मांग ली सीधा। रिश्ता पक्का हो गया। वो मोला दे बोला तो, वो मोला दे बोला। एक बार बेटा दे देना, ओकर बाद पागल वाले बेटा खाए के। वो नहीं तो कहाँ देखा था। रिश्ता पक्का हो गया। फाड़ दे, फाड़ दे। बेटू, ये दे। बेबी है भाई, वो रो देगा, रो देगा बेबी, रो देगा। ये दो, ये। एकरो दो दांत है नीचे। यहू सर्दी धरे हे, यहू सर्दी धरे हे। बराबर। व्यापक जोड़ीदार। अच्छा। ज्यादा बात मत करो बोले थे। ज्यादा बात नहीं कर रहा। ए, का करे, का करे? ये दे बेटा, ये देख तो। ए, का खाइस, का खाइस, का खाइस, का खाइस? हट, हट, निकाल। का खावा था? ए। तो संगवारी हो, अभी खाना पीना कंप्लीट हो गए सब झन के, और यहाँ पे हमन हॉल में आके सब झन बैठे हन। तो यहाँ पे आहे मोर दमाद जी हा, मतलब कि मोर बहिनी के होने वाले, ओकर हस्बैंड हरे, है ना। तो यहाँ पे सब झना अभी हमन जाने वाला हन घर बिदा ले बर। तो बिदा हमन ले डरे हन। तो दमाद जी हे वो अभी सबके प्रणाम करत हे, काबर कि लास्ट सबके जाए के समय ओला सब ला बतात भी हे, परिचय भी करात हे कि हमन हा तो ये नता में हमन हा तो लगबो, इसे करके दमाद जी ला, है ना। तो सब बेचारा सबके प्रणाम ला करत जाथे, थोड़ा से शर्म भी लगथे संगवारी हो, नया नया रबे ता, है ना, तो थोड़ा से शर्मात भी रहिसे बेचारा हा। काट दे के हरी। वैभव। हाँ, प्रेम नीचे आना रे, नीचे आ प्रेम। यहाँ अपन फर्स्ट फ्लोर में, फर्स्ट फ्लोर में जहाँ अपन है ना, वहाँ। गला मिल टेस्ट। हाँ, ऊपर वाले से। साड़ू की तरफ पता चलती, बता दो। साड़ू भाई तो ज्यादा बढ़िया है। ये वो हरे भाई है। अब हाथ मिला ना भाई। गला मिल गया बस। तो संगवारी हो, बिदा के समय मोर बहिनी के ससुराल के तरफ से ये वाले कुछ फलदान दिस हे। संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए हे और रिश्ता भी पक्का हो चुके हे हमार बहन के, फिक्स हो गए। अब बस शादी बचे, अभी शादी के डेट हा पता नहीं है कि का मेर रखाही शादी के डेट है। कैसे दीदी? अभी पता चली। हाँ, ज्यादा दिन नहीं है, बस आस पास में रखबो। तो अभी सब खाना पीना होए के बाद में बिदा हो गए हमार मन के, सब निकलत हन घर जाए बर अब तो। तो सीधा जाके बिरगांव में मिलबो आप मन से फिर से। 9 बजे, 9, 9:30 होती आगे होई। देखा मोबाइल, देखो सबके जावत हे। अरे संगवारी हो सब कोई, बाय बोलत हे मम्मी। पापा। तो संगवारी हो, कार में सब कोई जोरा गए हन, अब बस जाबो, जाने वाले हन। अरे हमर भैया हा रेडी हे ड्राइविंग करे बर। रेडी, रेडी हो गए। धीरे धीरे जाबे वो, रात हो गए हे। निन्नी कब आएगी मेरे घर? हैं? हैं? ओए, कल आऊंगी बोल। एवन आधा घंटा। बाय बाय बोलो, बाय बाय बोलो, बाय बाय बोलो, बाय बोलो। बाय, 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 बाय। देखा थे, देखना। बाय। हाँ, हाँ। अरे, ये भैया हा, भैया हा बीच में हो गए हे बस। वहाँ गाड़ी जल्दी पहुँच जाई, ले, तब बैठो ना।